गोली न हलाए जाए। इन भेरे चेतान दे ॿीहर गलती करे न मुझी तोखे इजाजत आ गोली ठोके छॾिजां। वञी पंहिंजे कुताई मामे खे मुंहिंजा सलाम ॾे। किथे ईअं न थिए जो मुंहिंजो इरादो तब्दील थी वञे। डर मुंहिंजी नज़र चढ़िया हल ॾिसे जाता हल। चाचो हाशिम भी हले वयो, दिलावर भी हले वयो, सब हलिया वया। भले वञनि बाबा, असांखे जो ॾोह राय कयो। बाबा न ई को मूं गुनाह कयो आहे, मूंखे को बि पछताव न आहे। सब हलिया वञनि, मूंखे कंहिंजी परवाह न आहे। पर जी मेरा असलम किथे न वठी न हा न धीअ। असलम खां सवा ही घर केॾो न बुसो बुसो पियो लॻे। हाँ बाबा, मूंखे भी असलम जी ॾाढी सिक लॻी आहे। बाबा कॾहिं हल न असलम खे ॾिसी अचूं। मीरा धीअ, पंहिंजे दिल ते हाणे पत्थर रखी छॾ। पाण बि न कमकुल माण्हुनि जे दर ते हली कोन वेंदासीं। बाबा घर केॾो न खाली खाली तो लगे। बाबा मूंखे तो लगे तो चाचा हाशिम अॼु या सुभाणे मोटी ईंदो। ॾिसजांइ बाबा, चाचा असांखे कॾहिं भी न विसारे सघंदो। थी ससी, मुंहिंजे घर ऐं दिल जा दरवाजा हाशिम जे लाइ हमेशा खुलियल हूंदा। पर थी मां हीणो थी हाशिम ॾांहुं कोन हली वेंदुसि। आयो त बिस्मिल्लाह, ये न आयो त शल ख़ैर हुजेसि। बाबा लठण सां पाणी नाहे छिजंदो, रत जा रिश्ता कॾहिं भी नाहिनि टुटंदा। बस बाबा, चाचा हाशिम पंहिंजो पाण ते अजाई माण्हू खिलाया ऐं असांखे भी ख्वार कई। मिड़ई बहाने सां पया पंहिंजनि खे यादि कयो। चङो थिए, अवां घर जो कमकार करियो, मां दुकान तां सीधो वठी अचां थो। ससी तू पानी भरे आई है? हाँ दी, कॾो को भरे आई हूं। ठीक आहे, उथि ताली घर जो कमकार कयो। हाँ शेरू उमर असां सां वॾी रांदि ऐं असांजा पैसा खाई वियो आहे ऐं गो में शिकस्त मिली आहे। पोइ पसंदि आहे न शेरू न बेसोदा। तूं मर मौत जे ख़ौफ़ खां असां सां धोखो कयो आहे। पाण खे मौत जे मुंहं मां कढण लाइ बहानो कयो हुई। शेरू बहानो कंदो त बची वेंदो छा? शेरू सूमर खे हाणे मौत ॾे न त वॾो गंद थींदो। मां बि इहो चाहियां थो दुनिया खे ख़बर पए त बंगल खान सां धोखे करण जो अंजाम छा थींदो आहे। ओ शेरू देर छा जी आहे, सूमर त तुंहिंजी हिकिड़ी हकल सां मरी वेंदो। हाणे सबदा सूमर खे सज़ा ॾियणी पवंदी। शेरू हाणे रेत खे कमु करे ॾेखार। सूमर मुंहिंजे साम्हूं चीतामड़ो आहे, खुड़ीअ सां ई मरोड़जी वेंदो। हाणे सम्झो त सूमर मरी वियो, छो त तव्हांखे ख़बर आहे त मां जंहिंखे अखि ॾसियां हुनजी ज़िंदगी खसियां।
जो हुकुमा यानी कि उपट मारे छड़ियो जी मुझे मौत दुनिया ला इब्रत जो निशान बन थी वनी हा करो त पोइ शुरू पीठो छो ही फिकड़ा फाड़े छड़ीस अच खेर अच पाण खे ॾींदुसि लामारो ई हिकिड़ो ख़तम। शेरल कहिड़े फिक्रनि में गुम आहीं? खंडु जो जहाज बुॾियो थी छा? कहिड़ो दिलि त चए थी ढकणी में पाणी विझी नक बोड़े पाण खे मारे छॾियां। यार सियाणनि सच चयो आहे त इन ज़लालत जी ज़िंदगीअ खां इज़त जो मौत भलो आहे। शेरू छा थियो आहे? तोसां ख़ैर त आहे न? अरे अॼु रेस मुंहिंजी ॾाढी बेइज़ती कई आहे। असली कुतनि सां गॾु खरायासीं। चया पोइ त रेस तोखे इज़त ॾिनी आहे। रेस जा कुता घटि आहिनि छा? तोखां ऐं मूंखां त रेस बंगुल खान जे कुतनि जी ज़िंदगी भली आहे। वॼाए छई यार, असां कुतनि खां परे आहियूं छा? हा शेरू, पंहिंजी दिलि ते हथु रखी थोरो सोच। हिक कुते जी ज़िंदगी ऐं धाड़ेल जी ज़िंदगी में कहिड़ो फ़र्क़ु आहे? वॾा वॾा अमीर असांखे ईअं पालींदा आहिनि जीअं पालतू कुता। कुता कुतनि खे मारींदा आहिनि
ऐं धाड़ेल इंसाननि खे ॿई पंहिंजी ज़ात जा दुश्मन आहिनि। हेरू रेस चए थो त तूं मामूली माण्हू खे नथो मारे सघीं त हिन दिलावर धूपारे खे कीअं मारींदे? कंहिंजी थो ॻाल्हि करीं? हिन सूमर जी ॻाल्हि कंदो ॿियो कंहिंजी? इहो असांखे सदाईं पची थो वञे। हा शेरू, रेस सही थो चवे। असां सूमर खे नथा मारे सघूं, दिलावर खां तुंहिंजो पलांद कीअं कंदासीं? अड़े जॾहिं बि हमलो कयूं था त फायरिंग जे आड़ ते दिलावर अची था वञनि। बिना फायर जे त सूमर खे मारे सघूं था। बिना फायर करण जे सूमर खे मारींदासीं कीअं? माण्हू रुगो बंदूक सनाए मारबो शिरल, भुटा ॾेई डंडा हणी चाकू या कुहाड़ी सां बि मारे सघिजे थो। केरु यार ॻाल्हि त लख जी कई आहे। हाणे सूमर खे ईअं ई मारणो आहे। कातन खे चवां थो त सूमर जी जांच करे पोइ भुल वठी चोरी धक हणंदासीं। हाणे त कूड़ा हणण बि सिखियो आहे। चई त दिलावर कोठ छॾे हलियो वियो आहे। हे दिलावर हिते मुंहिंजे फ़क़ीरनि वांगुरु पियो थो फिरे। अब्बास दिलावर आहे न? हा मासी, मां दिलावर आहियां। लॻे थो त मासी जी नज़र कमज़ोर थी वई। सूमर मुंहिंजी नज़र बिल्ले खां बि तिखी ठही, पर मां इन हैरत में आहियां त ॿिए खे ॿुधायो हो दिलावर ॻोठ छॾे वियो आहे। हिते ॾिठो अथमि। मासी हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, मां ॻोठ छॾे काॾे वेंदुसि? आओ अब्बा आओ, तुंहिंजा हिन ॻोठ सां नीह जा नाता हिन इश्क जो लॻल अथई। ॻोठ कीअं छॾींदे? मासी सोचे समझी ॻाल्हाए। हा न कर दिलावर पुट, न कर हे कुकट। मां शामीर त न आहियां जो तोखां डिॼंदसि। बसरा जहिड़ी कचे जहिड़ी पकी मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा था वञनि। सूमर हल त हलूं, हली राकेट लाइ गांव कयूं। सूमर अब्बा जे सिर प्यारो अथई त तूं हिननि खां पासो कर। चईं दिलावर सां घुमंदो रहे न त अचे वेंदे शामीर ऐं दिलावर जे जहिड़े जे विच में वेंदे रगड़जी खामखा। छॾ चान, वञी कमकार जी कर। सूमर तूं कुझु ख्याल कर अब्बा, पराई आवीअ में न तूं अचे वञे। सूमर अचु त हलूं, हिन जो कमु आहे रुगो ॾियारी हणण। हीअ ता वांदी, हिन जो कमु आहे सॼो ॾींहुं ॾियारी हणण, असांजो सिज लाहींदी। शमीर खान जेॾी महिल बि शहर वञी त हिकु सुठी पोती ॿ दर्जन चूड़ियुनि जा वठी अचिजांइ। जहिड़ो कण हिन जे बस में न आहे। पोती पाए घर वञी वेही रहे। रेस वॾा गोली हणी छॾियो पर तानो न ॾियो। अड़े सूमर जहिड़ो गुगदा माण्हू बि तोखां नथो मरे, ॿुधी नथो मरे। वरी चए थो त तानो नाण, बाक़ी तोखे गुलनि जा हार पारायूं, ईअं न? शमीर खान वक्त वक्त जी ॻाल्हि आहे, हे मुंहिंजो वक़्तु न आहे। हिन करे सूमर जी दिलावर बची विया, न त मां शेरू हां जंहिंखे वक़्तु ॾसियां हुनजी ज़िंदगी खसियां। मुंहिंजी त दिलि थी चवे त तोखां तुंहिंजी ज़िंदगी खसे छॾियां, पर छा कयां? मामे साईं जो वफ़ादार आहीं, इन जे करे ई तूं ज़िंदा आहीं। न त मां हारायल जुआरीअ सां सलाम दुआ बि न आहियां कंदो। शेरू शेरू कहिड़ो सबबु आहे जो तूं हर वक़्तु शिकस्त खाई थो अची? छा तो वटि हथियार न आहिनि या तूं तोपजी न आहीं? मामा साईं, शेरूअ वटि सभु कुझु आहे, पर हिमत ऐं दिलेरी कोन अथसि। दिलावर खे तो ॾिसे त ईअं हथ था ॾकनि। अहिड़ी ॻाल्हि न आहे शमीर खान, मूंखे सिर्फ़ 4 ॾींहं मोहलत ॾियो। पोइ जे हार खाई मोटा त मूंखे गोली हणी मारे छॾिजो। शेरू हे आख़िरी मौक़ो अथई, जे हार खाई मोटीअ
त पोइ असांखे तकलीफ़ न ॾिजांइ। पंहिंजो पाण खे गोली हणी छॾजांइ या ॿियो को दर वसाजांइ, न त वॾो गंद थींदो। ॿियो त जेकॾहिं हाणे असांखे शिकस्त मिली त असां चइनि चङनि में कद न खणी सघंदासीं। वञ शरू वञी तयारी कर, न त वॾो गंद थींदो। न दरिया ख़ान न, अहिड़ी ॻाल्हि न आहे जेका तूं सम्झी रहियो आहीं। छा तोखे मूं ते भरोसो न आहे? तोसां बेवफ़ाई जो त कॾहिं सोचे बि नथी सघां। मूं तोसां बेवफ़ाई न आहे कई। मुंहिंजो दामन बिल्कुलु साफ़ आहे। दरिया ख़ान, मूं जो कुझु बि कयो न, पंहिंजे भाउ शमू लाइ कयो हुउमि।